नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त मुंबई में खबर ॾींदा हलूं त भारतीय अदाकार नसीरुद्दीन शाह अफगानिस्तान में तालिबान जे वापसी जी हिमायत कंदड़ भारतीय मुसलमाननि ते सख्त छू छंडिया आहिनि। पंहिंजे वीडियो बयान में हिन चयो त तालिबान खे ॿीहर हुकूमत मिलण सां दुनिया लाइ फ़ख्र जो सबब आहे, पर भारतीय मुसलमाननि जो इन्हनि वहशियुनि जी हिमायत में जश्न मल्हाइण उन खां घटि ख़तरनाक न आहे। हिन चयो त अॼु हर भारतीय मुसलमान खे पाण खां सवाल करणु घुर्जे त खेनि दीन में इस्लाह ऐं इद्दत पसंदी घुर्जे या वेशी पणी जा कदर आऊं भारतीय मुसलमान आहियां। जीअं मिर्ज़ा गालिब फरमायो आहे त मुंहिंजो रिश्तो अल्लाह सां आहे बेहद तकल्लुफ़ आहे ऐं मूंखे सियासी मज़हब जी का ज़रूरत न आहे। हिन चयो त हिंदुस्तान इस्लाम हमेशा दुनिया जे इस्लाम खां मुख़्तलिफ़ रहियो आहे। अल्लाह इहे ॾींहं न आणे त असां खे सुञाणे न सघूं। संदसि बयान ते कुछ माण्हुनि ख़ुशी जो इज़हार कयो त कुछ तनक़ीद बि कई। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।